आप लोग देखा था जब पावर स्टार पवन सिंह के एक ग्रैंड लेवल के एंट्री, एक रॉयल लेवल के एंट्री, इवेंट के डेकोरेशन से ही आप समझ सकत नहीं कि कितना बड़ा इवेंट बा, ये कितना पावरफुल इवेंट बा जहां पावर स्टार पवन सिंह के एंट्री भइल हा। आप लोग से बता दी हम कि कुछ लोग के बोला हितनी मुनी तो गावेला लोग हाथाना, बाकी बता दी कि खाली झमकावला से ना हुई रे बाबू। ये पावर स्टार वाला पावर कहां से लइबा सो, ये पावर स्टार वाला एटीट्यूड कहां से लइबा सो। बाकी आप लोग वीडियो में बना रही जा, आपके केजीएफ 2 के थीम्स पर भैया के एक रील दिखाई। बाकी बता दी कि पावर एहिजे से शुरू भइल रहे और एहिजे खत्म हो जाई। बाकी आप लोग ये थीम्स देखी जा। आप लोग के वीडियो कैसा लागल हमरा कमेंट बॉक्स में बहुत अच्छा कमेंट लिखम जा पावर स्टार पवन सिंह खतीरा। अब बाकी हमारा बारे में भी थोड़ा बहुत लिख देव जा, और बड़का बिहारी के साथ नहीं जुड़ल तो बड़का बिहारी के चैनल सब्सक्राइब करके भोजपुरी के बाद भोजपुरी में करे वाला भोजपुरी के बेटा के साथ जुड़ जाए जा। वीडियो को लाइक करी जा, शेयर करी जा, गर्दा मचैले रही जा। बाकी तो बड़का बिहारिया बढ़ले बा।